हाँ झगड़ा उगड़ा के तो बातें हटावा, लेकिन जहिया से तू हमरा बियाह के कांडा हो एगो बड़ी हां घरो नहीं बनल हो, लोग के देखे छिए बड़का बड़का बिल्डिंग पीट लेले हमें दू बच्चा एगो माय इतनी गो खोपड़ी में गुजारा करे छी। तोरा तनियो टेंशन होई छ बाल बच्चा के बारे में? हमरा तो बड़का टेंशन छ, लेकिन हमर हालात तनी गड़बड़ छ। सुनबहो तब ते हमर तकलीफ कहो। एक घर में के ना रहबै तू बच्चा एक घर में के ना सुतबै तू बच्चा छोटे का छिका मन के बढ़ल, बुढ़वा छिका मन के बढ़ल, डंडा रोज देखा के यारे एगो घर में के ना सुतियै दू बच्चा और माय की करबो सुतो पड़ता ना। दूगो बच्चों छे, एक अपने भेली है। अब बताओ इतनी को खोपड़ी में तुम हमरा जगह देने छहो, केना रहबै? भगवान अगर नीक करते तो जरूर अपनो आर के महल होते। अरे के घर में के ना सुतिया दू बच्चा बुढ़वा छिका मन के बढ़ा, तोर भैया छिका मन के बढ़ा, ए हो डंडा रोज देखा, ए हो सैया हो। हमें ने कहिए जो हमार भाई ना करते, जल्दी करो कोनो उपाय, ए हो सैया हो। अरे के घर में के नस दिया तू बच्चा घर में के नस दिया तू बच्चा बुढ़वा छिका मन के बढ़ा, छोटका छिका मन के बढ़ल, डंडा रोज देखा ए हो राजा जल्दी करा करो उपाय। कुछ दिन यारो धीरज धारा ए नूनू के माय, कुछ दिन यारो धीरज धारा ए सौरभ के माय। अब से इष्ट बैंक में तोरा, अब से इको बैंक में तोरा हो सबके समझाए हो राजा हो, जल्दी करा करो उपाय हो राजा हो, हम करबै हम करबै ए हो